नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर फिल्म लिट्टी चोखा काफ़ी ज़्यादा सफल हो चुकल बा। सिनेमा हॉल में खूब ज़्यादा धमाल मचा रहल बा और आप सब यानी कि दर्शक लोगन के खूब प्यार मिल रहल बा। यही फिल्म के जो निर्माता बड़े यही खुशी में 2 गो अनाउंसमेंट कैले बड़े। सबसे पहले तो वो कहले कि लिट्टी चोखा 2 भी बनावल जाए। जी हाँ, बहुत जल्द एकर स्क्रिप्ट पर काम चली, सारा काम हुई और एकर ऑफिशियल अनाउंसमेंट भी कल जाई। लेकिन ओके अभी समय बा। ओकरा से पहले वो कहले कि एगो नया फिल्म वो बनावे जा रहल बाटे, जोड़ा में हीरो खेसारी लाल यादव जी बारे और फिल्म के नाम रखल गईल बा विधाता। जी हाँ, विधाता फिल्म के नाम बा और फिल्म के कहानी के बारे में अभी कुछ ना बतौले। हीरोइन अभी फाइनल ना भइल बा। जैसे ही हीरोइन फाइनल हो जाई वो खबर आप लोगन के मिल जाई। लेकिन शूटिंग डेट लॉक हो चुकल बा। जी हाँ, और शूटिंग डेट बा नवंबर के महीना के, यानी कि अगला महीना से शायद हो सके तब विधाता फिल्म की शूटिंग भी स्टार्ट हो जाओ। जोना के निर्माता प्रदीप कुमार शर्मा जी बड़े। अभी डायरेक्टर कौन बड़े इहो जानकारी अभी शेयर ना के लिए बड़े, बहुत जल्द शेयर करिए और जैसे ही शेयर करिए आप लोगन के हम जरूर बताएं। एकरा साथ एगो और खबर बतौले कि अब 1-2 दिन के बाद ही आज की फिल्म के ऑफिशियल पोस्टर आने वाला बा और जैसे ही खेसारी लाल यादव जी मुंबई आ जाई हैं आज की फिल्म के ऑफिशियल ट्रेलर भी लॉन्च कर दिहल जाई। तो ये जानकारी देले बड़े जो कि आप लोगन के जानल जरूरी रहे। अगर जानकारी पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।